नाज़रीन, हलो त हली ॾिसूं चोथे ऐं आख़िरी हिसे जा 3 सितारा तव्हांजे लाइ छा था चवनि। कैप्रिकॉर्न जदी, एक्यूरस दिलो, पाइसिस होत। कैप्रिकॉर्न जदी ज़ाहिर सूरत हाल बहितर थी चुकी आहे। मक़सदनि तरफ़ वधी रहिया आहियो, नवां प्रोग्राम ठाहे रहिया आहियो। जून में ज़ोहल जी रुजत थी रही आहे, माली मामलनि में सास ॾियारींदे नज़र अची रही आहे। पंहिंजे कारोबारी मामलनि खे ठीकु कंदा त माली मामला पिणु ख़ुदि ब ख़ुदि ठीकु थी वेंदा। इहो कमु तव्हांखे मुश्किल महसूसु थींदो ऐं इहो सभु ज़ोहल जी रुजत जे करे ई थी रहियो आहे। ज़ोहल इहा डिमांड करे रहियो आहे त ही मुश्किल सूरत हाल आहे, उन्हनि खे हल करियो ऐं इहो 8 महीना हलंदो। कोशिश करियो ऐं माली मामलनि खे हल करियो। जून महीने जे कंहिं हिकु ॾींहुं तव्हां उथंदा त रोज़मर्रा जी ज़िंदगीअ में गड़बड़ थी चुकी हूंदी ऐं जेको शेड्यूल तव्हां ठाहियो हो सभु तबाह थी वेंदो ऐं नई तरह सां सोचणो पवंदो। तव्हां रोमानवी मामलनि में पिणु वधणु चाहियो था। एक्यूरस दिलो पंहिंजी ज़ात ते एतमाद कंदे अज़ीम नतीजो हासिल करण जो प्लान जोड़ियो आहे, अमल पिणु करे रहिया आहियो। ही जेका ज़ोहल जी रुजत अची रही आहे, जंहिंमें तव्हांखे ॾिसणो हूंदो त तव्हांजी अहमियत ऐं मौक़िफ़ छा आहे, उनखे कहिड़ीअ तरह अॻियां खणी हलणो आहे। ज़ोहल तव्हांखे 28 अक्टूबर ताईं मौक़ियो फराहम करे रहियो आहे। सूरज यूरेनस जी सुठी नज़र पिणु पइजी रही आहे। ॿाहिरि जे मुल्क जो माण्हू तव्हां खां रोमांस घुरी रहियो आहे, तव्हांखे पाण ॾांहुं छिके रहियो आहे। जेकॾहिं सपोर्ट मौजूदु आहे त तालुकात वधाए सघो। मानवी तौर ते को ॿियो साथी ठही रहियो आहे, हुनजे वेझो पिणु थी वेंदा ऐं इहो ज़हन में पिणु ज़रूरु रखो त तव्हांजी मौजूदा सूरत हाल इहो चई रही आहे त सॼो वक़्तु रोमांस खे न ॾियो। तव्हां पंहिंजे मक़सदनि में का गड़बड़ करे विझंदा। तव्हां पंहिंजे मक़सदनि ते ध्यानु ॾियो, छो त कंहिं आला ऑफिसर जी हिमायत मिलंदे नज़र अची रही आहे, जेको तव्हांखे बचाए रहियो आहे ऐं जेका तव्हांखे ख़्वाहिश आहे उन ते कमु कंदा रहो। तव्हां का नई शइ पिणु दरियाफ़्त करे रहिया आहियो, यूट्यूब ते या वरी IT ते, मतिलबु का बि नई शइ दरियाफ़्त कंदे नज़र अची रहिया आहियो। पाइसिस होत ॿियनि ते तमामु घणो असरु विझी रहिया आहियो। ज़ोहल जी 28 अक्टूबर ताईं रुजत आहे। ज़ोहल तव्हांजे ॿारहें खाने में हुजण करे कुझु वाक़िया पेश ईंदा ऐं उन्हनि सां तव्हां में अहसासु ईंदो। ईंदड़ कुझु महीननि में तव्हां सियासी तौर ते सरगर्म थींदे नज़र ईंदा। सियासी तौरु अॻिते वधणु चाहियो था त पोइ अॻिते वधो। कारनामो सर अंजाम ॾियणु चाहियो था त पोइ ज़रूरु ॾियो। सितारा तव्हांजे हक़ में आहिनि। जून जे हिन हफ़्ते में तव्हां का तमामु घणी क़ीमती शइ विसारे वेहंदा ऐं सॼो ॾींहुं उनखे ॻोल्हण में गुज़रंदो। आमदनी ऐं ख़र्चनि में हिकु जहिड़ाई क़ाइमु रखो। तव्हां तवाना थी रहिया आहियो। तव्हां घणो कमु करण जे क़ाबिल थी रहिया आहियो ऐं हफ़्ते जे आख़िर में तव्हांजो को तालुक़ु बणिजी रहियो आहे, जेको रोमानवी शक्ल इख़्तियार कंदो।